नमस्कार भाई लोग, एक बार फिर झूमे खातिर तैयार हो जा लोग। काहे से कि पवन सिंह एक बार फिर एगो बड़ धमाका लेके आ रहल बाणे, जेकर आप सबके बेसब्री से इंतजार रहे। जी हाँ, हम बात कर रहल हैं बॉलीवुड सॉन्ग के बारे में। आप सबके बता दी कि पवन सिंह अपन टीम के साथ हाल में ही जयपुर गए रहे, जहां पर उनकर आए वाला बॉलीवुड सॉन्ग के पूरा वीडियो के शूटिंग बहुत बड़ लेवल पर कइल गइल। ये शूटिंग के एगो छोटा सा क्लिप सोशल मीडिया पर खूब वायरल भइल रहे, जेकरा के देख के ई अंदाजा लगायल जा सकेला कि ई गाना कितना बड़ लेवल और इमा कितना पैसा खर्चा कइल गइल बा। आप सबके बता दी कि पवन सिंह के ई दूसर का ऐसा बॉलीवुड सॉन्ग बा जे के सुने के बाद आप सबके खूब झूमे के मन करी। जी हाँ, एकर खुलासा हाल में ही लाइव आकर गाना के फीमेल सिंगर पायल देव कैले रही। आप सबके बता दी कि ये गाना में पवन सिंह और पायल देव अपन मधुर आवाज देले बाणे, जेकरा के सुन के आप सबके कमरिया हिला रही है उ वाला फील आ जाई। काहे से कि एक बार फिर उहे गाना के तड़का आप सबके ये वाले गाना में देखे के मिली। तब भाई लोग, आप सबके बता दी कि ये गाना में पवन सिंह के साथ जॉन पहली बार एक्ट्रेस नजर आए वाले बानी, उनका नाम बा लक्ष्मी राय। जी हाँ, इस साउथ का एगो बड़ हीरोइन है जे कि अब पवन सिंह के साथ बॉलीवुड सॉन्ग में नजर आई है। तो भाई लोग, ये गाना के रिलीज डेट अभी तक आइल ना बा। जब अनाउंस हुई ये गाना के रिलीज डेट तो अपन न्यूज चैनल द्वारा सबसे पहले बताए। तो जात हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिए और घंटी के निशान के भी दबा दी। धन्यवाद, मिल जाइए अगला खबर में।